କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ମୁଁ ତ ମା ନା, କଣ ବା କରିପାରିବି? ନିଜର ଏ ଦୁଃଖ କାହାକୁ ବା କହିବି? ଯିଏ ଦିନେ ମୋ ଆଖିର ତାରା ଥିଲା, ଆଜି ସେ ହିଁ ମତେ ଆଖି ଦେଖାଉଛି। ଯାହାକୁ ଦିନେ ମୁଁ କଥା କହିବା ଶିଖେଇଥିଲେ, ଆଜି ସେ ହିଁ ମତେ ଚୁପ୍ ରହିବାକୁ ବାଧ୍ୟ କରୁଛି। ନାନା ବାୟା ଗୀତ ଗାଇ ଯାହାକୁ ଦିନେ ମୁଁ ଶୋଇ ଦଉଥିଲି, ଆଜି ସେ ହିଁ ମୋ ଆଖିରୁ ନିଦ ହଜେଇ ଦେଇଛି। ଯାହାକୁ ଦିନେ ମୁଁ ହିସାବ ଶିଖେଇଥିଲି, ଆଜି ସେ ହିଁ ମୋ ଠିକ୍ ଭୁଲର ହିସାବ କରୁଛି। ଯାହା ପାଇଁ ଜୀବନର ସବୁ ଖୁସି ଭୁଲିଗଲି, ଆଜି ସେ ହିଁ ମୋର ଏ ଶେଷ ସମୟରେ ଦୁଃଖ ଦେଇ ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ କଣ ବା କରିବି? ମୁଁ ତ ଜଣେ ମା ନା। माँ खोजे ममता, माँ खोजे रे, माँ खोजे रे, माँ खोजे रे, माँ खोजे रे, माँ खोजे ममता, है रे माँ खोजे ममता। समय निशब्द थाए किंतु नीरव नहे, और जितेबले से कहवा आरंभ करे सेतेबले जना पड़े किए निजर और किए नामक मात्र। ठीक एमिति एक मोड़ मोर जीवन में भी आसीथिला। ए नवा सहर मते खिनभिन करबाको लागिला। बिना दोषरे चाकरी चलीगला। पाखरे पैसा सरी जीवन जीवन साथी भी पर करदेला। जीवनर चला पथरे संपूर्ण एका हो जावा परे मो माँ कथा ही मन पड़ा। मो मार से निस्वार्थपर भल पाइबा और अतुलनीय त्याग आखि आगे नाची उठिला। हेले घर को फेरी देखे तो माँ माँ ए माँ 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 कही कही लक्षे जन को आनी मो हाथे धरे दो, कहार नजर लागिबा आगरू तू मते घोड़े दो। कला कान्हू मुतोरा तू जो सदा परी मोरा, तो गर्भरू काढ़ी मते आनी देखिलु रे संसार। हाथ मो मथारे रही पाद धूली तोर नौथिले, मो किछि खोजिबी माँ तो बिना मु रही पारिबिनी। माँ तो बिना मु रही पारिबी। सतरे लो माँ पाखरे थिबा बेले तोर से त्याग और भल पाइबा को केवल अनुभव कर पारिलेनी। और दूर रे थाई भी सुनी पारिलेनी तोर से बुकु फटा पेर होबे त ना। ना मु केबे जानिबा को चेष्टा करली ना तू केबे जानिबार सुजोग देलु। तू पर मो माँ
ନିଜର ସବୁ ଖୁସି ଆଉ ସବୁ ସୁଖକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇ ମୋ ଜୀବନରେ ପୂର୍ଣ୍ଣତା ଆଣିଦେଲୁ। ନିଜେ କଣ୍ଟକିତ ପଥକୁ ଆଦରି ନେଇ ମୋ ଚଲା ପଥକୁ କୁସୁମିତ କରିଦେଲୁ। ଆଉ ଶେଷରେ ତ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ବିନା ବଞ୍ଚିବାକୁ ମତେ ଏକା ଛାଡ଼ିଦେଲୁ। ଖରା ବାଜିଲେ ଦଉଥିଲୁ ମତେ ତୁ ଛାଇ, ମତେ ମଣିଷ କରି ଗଲୁ ତୁ ଫେରି ପହଲ ପାଇ। ଶୁଣିଥିଲେ ଗଛ ଥିଲେ ଡାଳ ଆପେ ହବ କାଳିଆ, ଏ ପୃଥିବୀ ଚାହେଁ ନାହିଁ ମତେ ଲୋଡ଼ା ଖାଲି ସକାଳୁ ଉଠିଆରେ ତୁ ଧନ ଧନ ମତେ କରେ ତୁ, ମୁଁ ଜମା କରିବିନି। ମା ତୋ ବିନା ମୁଁ ରହିପାରିବିନି। ମା ତୋ ବିନା ମୁଁ ରହିପାରିବିନି। ମତେ କ୍ଷମା କରିଦବୁ ଲୋ ମା, କ୍ଷମା କରିଦବୁ। ତୋର ହତଭାଗା ପୁଅଟାକୁ କ୍ଷମା କରିଦବୁ।